रमन जी बियाह कइला कोई रही रही वो छौड़ी से बियाह कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोध कइला छौड़ी मिल है बाड़ी में बोलैला रात उठी ओकर भय धैला रही रही रमन जी बियाह कइला कोई रही रही वो छौड़ी से बियाह कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोर कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोर कइला डीजे कंचन राज सिंगिंग सागर सुमन रमन जी बियाह कइला कोई रही रही वो छौड़ी से बियाह कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोर कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोर कइला डीजे कंचन राज रिकॉर्डिंग बाय दुर्गेश जी माई बाबू देखी पीटे हो त छाती सोचने री हो जती होई बाराती माई बाबू देखी पीटे हो त छाती सोचने री हो जती होई बाराती दुर्गेश रणधीर राहुल संगम सागर सुमन के बोलल कन रमन जी बियाह कइला कोई रही रही वो छौड़ी से बियाह कइला रमन जी बियाह कइला कोई रही रही हम थाला में शोर कइला संगम रिकॉर्डिंग स्टूडियो चकरमनिया।